गाबो तुंहर गाँव गली खोर मा, राम भजन गाबो रे भाई राम। जय गणेश करुणा निधान, अजि विघ्न विनाशक देवता हो राम। विनती ला सुन आ जाबे स्वामी, आज देवथन तो राधे श्याम वंदना हो राम। आवो राम। आवो राम। आवो रे, आवो राम। आवो रे, आवो राम, आवो रे, आवो राम, आवो रे, आवो राम, आवो रे, आवो राम। आवो रे, आवो ना, आवो रे, आवो ना। जुर मिल के राम के भजन गाबो राम। आज मिले हावे मौका सुघर भजन गाबो राम। आज मिले हावे मौका सुघर भजन गाबो राम। ए दे मिलजुल के संगी भजन गाबो राम। आज मिले हावे मौका सुघर भजन गाबो राम। ए दे मिलजुल के संगी भजन गाबो राम। आज मिले हावे मौका भजन गाबो राम। ए दे मिलजुल के संगी भजन गाबो राम। राम भजन गाबो दीदी, आना राम भजन गाबो दीदी राम। राम भजन गाबो मोर बहिनी, आना राम भजन गाबो मोर भाई राम। राम भजन गाबो गा भैया, आना राम भजन गाबो रे भैया राम। राम भजन गाबो मोर दीदी, आना राम भजन गाबो रे भाई राम। ये राम भजन गाबो तुंहर गाँव के गली खोर मा, राम भजन गाबो रे भाई। राम भजन गाबो तुंहर गाँव गली खोर मा, राम भजन गाबो रे भाई राम। राम भजन गाबो तुंहर गाँव गली खोर मा, राम भजन गाबो रे भाई राम। राम भजन गाबो तुंहर गाँव गली खोर मा, राम भजन गाबो रे भाई राम। जय गणेश करुणा निधान, अजि विघ्न विनाशक देवता हो राम। विनती ला सुन आ जाबे स्वामी, आज देवथन तोला नेवता हो राम। बोल गजानन स्वामी की जय। गाड़ी हो गणपति जगवंदन राम। गाई ये हो गणपति जगवंदन राम। गाई ये हो गणपति जगवंदन राम। गाई ये हो गणपति जगवंदन राम। पति जगवंदन राम, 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 गणपति जगवंदन राम। गाइए हो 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 गणपति जगवंदन राम। जय हो। भवानी जी के नंदन राम, भवानी जी के नंदन राम। भवानी जी के नंदन राम, भवानी जी के नंदन राम। तेज प्रताप महाजगवंदन राम। तेज प्रताप महाजगवंदन राम। गाइए हो गणपति जगवंदन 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 राम। आयेन तोर दुआर मैया, दया मया बड़े भारी हे राम। तोर कोरा के लइका आंव दाई, महूं ला बना ले सेवक महतारी राम। ये बघवा मा चढ़ी आबे ओ मैया, नाचत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ मैया, झूमत झूमत आबे राम। ये बघवा मा चढ़ी आबे ओ, नाचत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ मैया, झूमत झूमत आबे राम। बघवा मा चढ़ी आबे ओ दाई, खेलत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ दाई, झूमत झूमत आबे राम। बघवा मा चढ़ी आबे ओ मैया, नाचत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ, झूमत झूमत आबे राम। बघवा मा चढ़ी आबे ओ दाई, नाचत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ, झूमत झूमत आबे राम। श्री राधे। तोरे अवतार दाई हर युग मा होथे राम, धरमी बस दुनिया पापी के नाश होथे राम। तोरे अवतार दाई हर युग मा होथे राम, धरमी बस दुनिया पापी के नाश होथे राम। तोरे अवतार मैया हर युग मा होथे राम, धरमी बस दुनिया पापी के नाश होथे राम। तोरे अवतार दाई हर युग मा होथे राम, धरमी बस दुनिया पापी के नाश होथे राम। धरमी बस दुनिया पापी के नाश होथे राम। आवंव मैं हा तोरे लइका ओ दाई, तोर डेरी मा ठाढ़े आवंव दाई। मैं तोर लइका तैं महतारी ओ रे मैया, झूमत झूमत आबे राम। बघवा मा चढ़ी आबे ओ दाई, नाचत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ मैया, झूमत झूमत आबे राम। बघवा मा चढ़ी आबे ओ दाई, खेलत कूदत आबे राम। निमुआ डारा धरी आबे ओ मैया, झूमत झूमत आबे राम। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव दाई। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव राम। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव राम। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव राम। कइसे के करंव मैं बखान, बिंध्यवासिनी दाई, आए हन तोरे दुआर, बिंध्यवासिनी मैया, सुन ले ना हमरो पुकार। बिंध्यवासिनी दाई, आए हन तोरे दुआर, मोर बिलई माई, सुन ले ना हमरो गोहार, मयारू दाई, आए हन तोरे दुआर। अरे पाँव पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। पाँव परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो, जय। पारा, ये कुम्हार पारा। अब ये कुम्हार पारा के पावन भुइयां मा, ये तीजा पोरा के पावन अवसर में आज बोहाय बर जावत हे राम नाम रूपी अविरल धारा, सिया राम। अब ये अविरल धारा में गोता लगावत, नहावत, खोरत, डुबकत ये जगह बइठे जम्मो संत समाज, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, शक्ति स्वरूपा मोर महतारी मन ला, सिया राम। धीरज धरइया, विचार करइया, दशरथ तुल्य मोर पिताजी मन ला, सिया राम। गांव के, घर के, समाज के बोझा ला अपन कांधा म लेवइया नौजवान मोर बड़े भइया मन ला, सिया राम। घर अंगना के शोभा के बढ़ावत चोरा बोरा बइठे ये मोर मयारू बाल गोपाल मन ला, सिया राम। गुरु वशिष्ठ विश्वामित्र के समान ये पारा मोहल्ला के जम्मो सियान बुजुर्ग मन ला, सिया राम। अउ आज आ करके सबला एक सूत्र में सकेल बटोर के रखइया ऋषि में उद्दालक और मंच में संचालक आदरणीय हमर छोटे भाई जी ला, सिया राम। आप सबके श्री चरण कमल में मोर भइया बहिनी हो, मोर दाई ददा हो, हमर जय मां विंध्यवासिनी अछरा के छांव महिला रामधुनी मंडली गोकुलपुर धमतरी के डहार ले सादर दंडवत प्रणाम हे। आप सब जो हे हमर प्रणाम ला स्वीकार करव, जय जोहार स्वीकार करव, स्वीकार करव, स्वीकार करव, सिया राम। हो छत्तीसगढ़ मैया, जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जागव, जागव रे, जागव जवान, छत्तीसगढ़ के बेटा किसान। जागव, जागव रे, जागव जवान, छत्तीसगढ़ के बेटा किसान। ए, जागव, जागव रे, जागव जवान, छत्तीसगढ़ के बेटा किसान। जागव, जागव रे, जागव जवान, छत्तीसगढ़ के बेटा किसान। नवा अंजोर बगराबो राम, नवा किरण बगराबो राम। किरण बगराबो राम, नवा किरण बगराबो राम। नवा अंजोर बगराबो राम, नवा किरण बगराबो राम। नवा अंजोर बगराबो राम, नवा किरण बगराबो राम। सरग सन भुइयां ला बनाबो राम, सरग सन भुइयां ला बनाबो राम। ये कुकड़ी कुकुरा कुकड़ी कू, कुकड़ी कुकुरा कुकड़ी कू, कुकड़ी कुकुरा कुकड़ी कू। कुकड़ी कुकुर कुकड़ी कू, कुकड़ी कुकुर कुकड़ी कू, कुकड़ी कुकुर कुकड़ी कू, कुकड़ी कुकुर कुकड़ी कू, कुकड़ी कुकुर कुकड़ी कू। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई हो राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई। राम सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई हो राम। गणेश देव ला, सुमरा शारदा माई हो राम। माई हो राम दाई ल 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 राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई हो राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई ल राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई ल राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई ल राम। सुमरा हो गणेश देव ला, सुमरा शारदा माई ल राम। अउ सुमरा शारदा माई हो राम। जय जय सीताराम के राम। ऐ भज प्रेमी मन सीता हो राम। जय जय सीताराम के राम। पैसा लागे हे कौड़ी हो राम। सीताराम जय सीताराम। तभे तो भजत हन सीताराम। सीताराम जय सीताराम। बड़ा आनंद के बात हे महतारी हो, बड़ा धन्यता के बात हे सिया राम। ये तीजा पोरा के पावन अवसर में आपके पारा में आज बोहावत हे राम नाम रूप अविरल धारा, कथे सिया राम। जय सिया राम। धन्य हे मोर मैया हो, इही पतित पावनी गंगा में सिया राम आज हमू मन ला नहाय के डुबके के परम सौभाग्य के प्राप्ति होहे, कथन सिया राम। जय सिया। सच में वो मैया हो, यहाँ भौतिकता के चकाचौंध में सिया राम हो, कोई ला काकरो बर नी उसरत हे। यहाँ मोबाइल के जमाना में त ये गोकुलपुर के अड़ही अड़हा मन ह ये कुम्हार पारा के मन ला उसाले लागेव, कथे सिया राम। जय सिया राम। अब निवेदन करत हों दाई, उसालहू मत, रोज दिन चलत हे हमर सीताराम सियावर राम। अइसने कहीं पर बहिनी हो, धोखा धोखा में गलती हो गे। एक ठन गांव में इहां के मन ला उसाले ला हंव कहिके, तुम काला देखबे बहिनी, यह ती उसले, ये ती उसले, ये ती उसले। मैं केहेंव, कस सियाराम हो, तुमन कहाँ उसलथो जी? ओमन कहय, नोनी, तिही तो उसाले ला हो के त उसलत हे। त मैं उसन वाला उसाले नइ आहों सियाराम हो। आप मन ह अउ हमन ह जुर मिल करके ये राम कथा ला करबो कहिके उसाले ला हन कथे सियाराम। काबर सियाराम हो, ये मानव के तन अनमोल हे सियाराम, लेकिन भगवान के पार पाना मुश्किल हे, असंभव हे सियाराम। काबर भगवान के कथा जो हे अनंत हे, अपार हे, अगाध हे। आज तक के कोई भगवान के पार ला नइ पाहे सियाराम। एक आध झन पाहो पार ला, नइ पाए सियाराम हो। आज तक के भगवान के पार ला कोनो नइ पाए। कतको कथा कहवइया आगे, कथा कहवइया सिरागे, लेकिन भगवान के कथा नइ सिराए। जे रामायण के लिखने वाला ते मैं लिखे हों नइ किहिस काकी, ईमान से सियाराम, मैं लिखे हों नइ किहिस, मत के अनुसार कहाथों किहिस, त वइसने महूँ कहाथों सियाराम हो का, राम कवि न हों मैं चतुर कहाऊँ रामा सियारामा, राम मति अनुसार राम के गुण गाऊँ रामा सियारामा रामा। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम, सिया राम, राम, सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम, सिया राम। ये ते सियाराम, मैं संत नो हों, मैं ज्ञानी नो हों, मैं कवि नो हों, मैं बतावों बहिनी हो, मैं ह ना इही गोकुलपुर के कोचिया घर के बहू हरों कथे सियाराम। मैं तोहरे मन जइसन महिला हों दाई, जो पार पाहूँ सियाराम, फिर भी आवन मर्यादा के मंच में चढ़ गेन त कहीं ना कुछ तो गोठियाए बर लागही सियाराम। हाँ, लेकिन एक निवेदन कर दूँ दाई, अभी हमर संचालक भाई कहत रिहिस नी, रामधुनी मंडली गोकुलपुर झांकी कहिके, त ईमान से बतावो, एकर देखइया मन बइठे, सुनइया मन सियाराम। इधर कुछु नइ बताए दाई, तुमन ह सियाराम। देखइया मन बइठे, सुनइया मन सियाराम। ओ डहर के मन अइसे अइसे कथे, तब मैं का समझूं? अब कुछ समझ नइ आत हे। देखो दाई हो, हमन हा बेंदरा भालू वाला नइ हरन। हम पहिली बतात हन, है ना? कबे ले दीदी मन देखत, बिकट खुश दिखत रहिस। हाँ, एकदम खुश, दिल खुश, फेफड़ा उदास हो गे। जतका बेर मैं एती आहों ना, तहन बने सोचत रहिस होही, "अई, अई, अई, हाय दई, हमरे जइसे महिला आहे या रामधुनी गाय बर," अइसे कहिके। अब एकेच कनिक मैं चालू करेंव का, बघवा म चढ़ी आबे वो। तहन आ दीदी मन लहुट के देखत, बघवा कदे डहर ले आ छटपटावत हे। त ईमान से दाई हो, मैं हा बघवा भालू वाला नइ हों, अउ तुमन मानहू नहीं, हमी मन राजा अन, हमी मन रानी अन, हमी मन बेंदरा अन, हमी मन। ओ नोनी का कहत हे, भालू अस कहत हे, भालू बरोबर दिखत, भालू बरोबर दिखत नइ हों। चलो, जइसे भी हो, राम कथा में जुड़बो सियाराम। तो का झन बइठे हो ते मन ला, मैं मोर कथा प्रसंग से जोड़त हों कथे सियाराम। मोर कथा प्रसंग हे बहिनी हो, सत्यवान बेटी सावित्री के जीवन के कथा कथे सियाराम। ये कथा ह दीदी हो, एक बेटी के, एक पत्नी के अउ एक बहू के जीवन के कथा हे सियाराम। ये दूसरा के नइ होय सियाराम, हमरे मन के जीवन के कथा अउ व्यथा हे। काबर? ये वर्तमान समय में सियाराम हो, हमन एक अच्छा बेटी बन गेन, त एक अच्छा पत्नी नइ बन पाथन। अउ एक अच्छा पत्नी बन गेन, त बहू के धर्म ला बने नइ निभा पाथन कथे सियाराम। तो ये कथा के माध्यम से जानना हे दाई, एक बेटी ला, एक पत्नी ला, एक बहू कइसे जीवन रूपी चलाना हे। अब ये कथा के माध्यम से पति पत्नी ला कइसे ये जीवन रूपी गाड़ी ला चलाना हे, तहू ला जानना हे सियाराम। अउ हमर मन के एक ठन उद्देश्य हे वो सियाराम, राम का भजन, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ओमे एक ठन ला कट कर देन सियाराम, काला? बेटी पढ़ाओ ला। बेटी मन आजकल बिकट पढ़ डरे, बेटा मन पीछे होत हे। मात्र ओमे मैं बिंदु बनाहूँ, फोकस करहूँ का बेटी ला बचाओ। बेटी ला बचाओ, कइसे बचाना हे, कइसे संस्कार देना हे, आओ मैं यह कथा के माध्यम से जानबो सियाराम। त एला जाने बर मैं तुंहर पारा में आ गे हूँ। हाँ, एला जाने बर मैं तुंहर पारा में यहाँ पहाती बेरा म आ गे हूँ दाई। मैं सोचे नइ रहेंव यहाँ आहूँ कहिके, ईमान से बहिनी। मैं करहत तान तपड़ देख सुतहूँ कहत रहेंव। तुंहरे मन जइसन महूँ तीजा नइ हो। अब धन्यता के पात्र हो महिला समाज मन ये बीड़ा ला उठाए हो, संग में भाई मन साथ देता, है ना? तो चलो भैया हूँ। हिंदी इंग्लिश जानव नहीं, गोठियाथंव छत्तीसगढ़ी। ईमान से भाई हो, तुमन कहाथव इंग्लिश मारही कहिके, हाँ? हिंदी इंग्लिश जानव नहीं, गोठियाथंव छत्तीसगढ़ी। अउ मोर बंटवारा के प्रसंग ला एक कुम्हार पारा में बनात हों राम नाम के कड़ही। जेमन ला बने लागही, तेमन सरपट, सरपट। वहाँ चारों बइठे, तेमन बिक्कट तीरथ ईमान से वो। हाँ, आज उपास रिहिस त का करी, खाली पेट में दबावत। हाँ भैया हो, जेमन ला बने लागही सरपट, सरपट तीर लू सियाराम। अउ जेमन ला सिट्टा पचर्रा लाग जही, स्वाद अनुसार नून मिर्च डाल लू जी कथे सियाराम। चलो भैया हो, एला जाने बर मैं झारा झारा नेवता दे सियाराम। अउ झारा झारा नेवता देथे त कइसन जाथो जी? घर भर के ओ कथों गा, तुम्हर घर घलो रेंग देथे दाई हो। बाप रे बाप। हाँ, माई पिल्ला जाथे छोटे बड़े, हाव। त सब्बो झन, जतका झन छोटे बड़े एकर हाव, तेमन ला कहाथों का, तैं ह गा ले राम, अई पांच रतन के माला राम, तैं ह गा ले राम, पांच रतन के माला राम। गा ले ना पांच रतन के माला राम। तैं ह भज ले राम, पांच रतन के माला राम। भज ले ना पांच रतन के माला राम। साधु रंगे रंगे भिखारी। ओ हो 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 होई रे। साधु रंगे रंगे भिखारी, पड़े मौत के पाला राम। तैं ह गा ले राम, पांच रतन के माला, तैं ह भज ले राम, पांच रतन के माला। जय हो। ये तन के हे, ये के हे बंगला, ये मा हे 10 दरवाजा, रामा, ये मा हे 10 दरवाजा, राम। ये मा हे 10 दरवाजा गा भैया, ये मा हे 10 दरवाजा ना, ये मा हे 10 दरवाजा ना। राम, नौ दरवाजा आवागमन के, ये के हे मन के राजा, रामा, ये के हे मन के राजा, राम। एके हे मन के राजा वो दीदी, एके हे मन के राजा ना, एके हे मन के राजा। साधु रंगे रंगे भिखारी। ओ हो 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 होई रे। साधु रंगे रंगे भिखारी, पड़े मौत के पाला राम। तुमन ला अइसने केहेंव सियाराम हो, कच्चा हे नित में बइठ जाथव इही कल्लोत ले, हाँ, निक्का। कइसन जाथो कहात त घर भर के कहात हे। अउ कोई मन हा एकदम जनी मनी जबरदस्ती बइठारे हो के बराबर बइठे। अउ कई झन मन वहाँ झूलत पीछू रहत हे। त मैं झूलना नइ लाहूँ, कामे झूलत हो सियाराम। सच बतात हों दाई हो, जे जगह राम जी के दरबार लगे रथे, टुकुर टुकुर देखे के नइ होय, झूले के नइ होय, काबर सियाराम हो? काबर? अभी नइ कहा, अगले जनम में तो घुघुआ बनथे, नइ झूलन टेटका बनथे। ये दादा। त तेकरे सेती मोला तुमन बर अब्बड़ मया लागिस दाई, है ना? तेकर सेती कहात हों का, राम भजन कर ले दीदी, कौड़ी लागे ना पइसा। राम भजन कर ले भइया, कौड़ी लागे ना पइसा। अउ कोन जनी दीदी भइया हो, अगले जनम में बइला बनबो धन भइसा। तुमन एको दिन भइसा ला आर्गन बजात देखे हो? ये तिल मत देखो रे बाबू, वो मोर छोटे भाई हे, एक बइला ल गावत सुने हो सियाराम हो? नइ सुने। तेकर सेती कहात हों बहिनी हो, राम नाम सार हे, बाकी सब असार हे। अउ जे मन लेथे राम नाम, ओकर जीवन के बेड़ा पार हे। तेकर सेती कहात हों का, तैं ह गा ले राम पाँच रतन के माला, तैं ह भज ले राम पाँच रतन के माला, तैं ह गा ले ना पाँच रतन के माला, तैं ह भज ले ना पाँच रतन के माला, तैं ह गा ले ना पाँच रतन के माला राम। ये सियाराम। मद्र देश के राजा अश्वपति, अउ अश्वपति राजा के पत्नी रानी मालती सियाराम। आज राजा के राज्य में सियाराम कोई ला कोनो प्रकार से दुख पीड़ा तकलीफ नइ सतावत हे, काकरो नाक कान ह नइ बोहावत हे सियाराम। काबर? राजा जो हे धर्मात्मा हे, पुण्यात्मा हे, समाज सेवा, ब्राह्मण सेवा, धर्मनिष्ठ राजा हावे कथे सियाराम। एक ठन कहावत आथे बहिनी, दिया तरी होथे अंधियार। दिया ह सबला अंजोर कर देथे सियाराम, लेकिन ओकर तरी अंतस अंधियार रथे। ठीक वइसने राजा के जीवन में हो गे हे सियाराम। ओकर राज्य में कोनो थोड़ा से भी दुख तकलीफ नहीं हे। वही राजा जो हे आज चिंतित अउ उदास भाव में बइठे हे, कथे सियाराम। ओतकी बेरा ऋषिवर आइस अउ कथे, राजा, का बात हे सियाराम, आज ले मैं तोला अतका उदास अउ निराश कभी नहीं देखे हूँ। राजा हे तेन कहे, काला बताबे देवर्षि, अरे मोर कर राज हे, पाट हे, धन हे, दौलत हे, अब ये राज पाट लइया एक संतान नहीं हे, संतान सुख बिना मन बड़ा विचलित हावे, कथे सियाराम। कतको उपाय ला कर डरेंव देवर्षि, लेकिन आज भी मोर घर अंगना खाली हे सियाराम। तब तो कहे राजा, अतका उपाय करे हो त एक ठन उपाय अउ कर ले सियाराम। सुंदर मंत्रोच्चारण करके वट सावित्री व्रत, माता सावित्री ला सुंदर मना लेव, कथे सियाराम। आज महतारी हो, गुरुदेव के कहना माने, राजा के कहना माने, जेन व्रत ला हमन ज्येष्ठ महीना के अमावस्या के दिन करथन, ओ दिन में आज रानी हे तेन मस्त मंत्रोच्चारण करत हे, जन वंदन करत हे। आज माता सावित्री के कृपा जो हे रानी मालवी ऊपर बरसत हे, कथे सियाराम। जय सियाराम। रानी मालवी ऊपर बरसे दाई, काबर? माता के घर में देर हे लेकिन अंधेर नहीं हे सियाराम। आज वो माता के कृपा बरसे, रानी गर्भ धारण करे सियाराम। आज राजा रानी के घर में सुंदर मजा के कन्या रत्न बेटी प्राप्त होवत हे, कथे सियाराम। राजा घर बेटी आगे वो दीदी हो, ओ दनादन दनादन फटाका ल फोड़त सियाराम। अउ ये वर्तमान समय में काकरो घर बेटा आगे तब दनादन दनादन पांच ठन फटाका। बेटी आगे ढाई ठन फोस फोस वाला फटाका। चौरा म बइठे रहिथे, कका दाई ला पूछ तोर घर का आय दाई? त वो दाई का कथे, मोर घर बेटी आगे, चूल्हा फुकैया आगे, बोझा आगे। आज भी कई झन बेटी के मान सम्मान ला करत हे, कई झन मन बेटी ला बोझा समझत हे। अउ जेन मन बेटी ला बोझा समझथे, तेला एक निवेदन कर दूं, काबर? अरे दुनिया में जब जन्म लेकर घर में आती है ये बेटियां, हाँ संतो, दुनिया में जब जन्म लेकर घर में आती है ये बेटियां, निर्धन को धनवान बनाती है ये बेटियां, कालों में महाकाल कराती है ये बेटियां, और माता पिता को मोक्ष दिलाती है बेटियां, माता पिता को मोक्ष दिलाती है बेटियां, माता पिता को मोक्ष दिलाती है। काबर? बिटिया तो माता पिता के गर्व आय, सम्मान आय सियाराम। अतका झन पिता मन खड़े हो, कतको झन मन पिता बन गे हो, पिता, पिता, मैं वो वाला पिता नहीं कहत हों, बाप वाला कहत, बाप वाला, हाँ। त जेकर जेकर घर बेटी होही, हाँ, जेकर घर बेटी हे वो एक दिन बनही दानी, अउ जेकर घर बेटा हे वो एक दिन मांगे ल लानी। अउ नहीं मांगही त का करबे बहिनी, आजकल तो लइका मन 9, 2, 11 करके वही ला देथे, औसत बर देखे नहीं होय सियाराम। हाँ, राजा रानी घर मस्त बेटी आगे दाई, देश विदेश में सबला सट्ठी के नेवता देवत सियाराम। 7 दिन में सट्ठी उठाथे, नेवता देथे, तहू मन ला झारा झारा नेवता हे। राजा घर छट्ठी में आहू, तिली लाड़ू ल बने दबहू पहात तभो ले। नोनी ल कस के झुला दू, कड़कड़ाती ए दइसने नोट ल मोला धरा दू, कथे सियाराम। ले तो भला, वहा दे कका दाई अइसे पइसा निकालत रहिस, तेला अउ डाल दिस, ओला कइसे देबो दाई कहिके। ये दे मैया हो, सब राजा रानी घर पहुंचे हे अउ सुंदर मजा के राजा रानी ला आनंद बधाई देवत हे, कथे सियाराम। जय सियाराम। धन्य हावे राजा तोरे भागे, अब जागे तोरे भागे ह गा राजा, तोरे घर म बिटिया बिराजे सोहरे मंगल होवत गा राजा, तोरे घर म बिटिया बिराजे सोहरे मंगल होवत राम। धन्य हावे राजा तोरे भागे ला रानी, तोरे भागे ला वो मैया, तोरे घर म बेटिया बिराजे सोहर मंगल होवत वो मैया, तोरे घर म बेटिया बिराजे सोहर मंगल होवत राम। ये दे सियाराम, आजकल अइसने वाला सोहर लगाबे नहीं बहिनी हो। त आजकल के मन कथे झंग लागत हे, अइसन ह बने नहीं होय। काबर सियाराम हो, आजकल जिहाँ होत रथे छट्ठी, उहिचे खुले रथे। ये गा, ये तुहरे के पारा के मन कहा ददा, मैं नहीं कहे हूँ। हाँ, आजकल जिहें छट्ठी होत रथे, उहें भट्ठी खुल जाय रथे। 80 साल के डोकरा घलो ओला कोई मार ले रथे, 40 साल के जवान बन जाथे। हाँ, हमर मन करा ले रही हो, कइसे कथे बताओ बहिनी हो। ये वाला ल मत गा, बने वाला ल गा, हलाकान कर देथे बहिनी हो। अब देखो गा, एकर कोई 80 साल के बइठे हो नहीं बबा, ते मन प्रैक्टिकल करके मत देखो, मैं पाँव परत हूँ। ये गोकुलपुर वाली वइसने किहिस कहिके, है ना? हमर मन करा लेथे, ये वाला मजा नहीं आत कथे। त आजकल के मन कइसन झुले मन करथे, बताओ बहिनी हो, बताओ सियाराम हो। झुलना मा वो नोनी, झुलना मा राम, मच मच के झूले झुलना मा राम। झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के झूले झुलना मा। हाँ, झुलना मा वो बेटी झुलना मा राम, मच मच के झूले झुलना मा राम। झुलना मा वो बेटी झुलना मा, मच मच के झूले झुलना मा राम। माता पिता के राज दुलौरी, माता पिता के राज दुलौरी, जुर मिल के झुलना झुलावत राम। ओदे झुला दे, आहा दे झुला दे। झुलना मा, झुलना मा, ये झुलना मा, वो नोनी झुलना मा राम। मच मच के झुलना मा राम। झुलना मा, वो नोनी झुलना मा, मच मच के झूले झुलना मा। ये झुलना मा, वो बेटी झुलना मा, मच मच के झूले झुलना मा राम। ये देख सियाराम, आदरणीय हमर बड़े भैया यार, ईद बहिनी हो छट्ठी में सियाराम। हाँ, अब ये दे चटपटा वाला नड्डा ला दे हे, अउ 10 रुपया नोनी ला धरा हे कथे सियाराम। जय सियाराम। अब भैया समझ गे, वो बिचारी दिन भर उपास रिहिस, ओकर मुंह सिट्ठा हो गे होही कि चटपटाच वाला दे सियाराम। ये दे दाई हो, सब झन मस्त ओसरी पारी झुलना झुलात हे सियाराम। अउ ऋषि मुनि मन आहे ते मन विचार विचार के बेटी के नामकरण संस्कार ला करत हे कथे सियाराम। कथे राजा, बिकट दिन के बाद में माता सावित्री के कृपा से तोर घर में बेटी आहे ना सियाराम, त हमन बेटी के नाम ला सावित्री च रखत हन कथे सियाराम। जय सियाराम। का नाम रखिस सियाराम हो? का नाम सियाराम? कइसे गायत्री कथो का वो? हाँ, सावित्री सियाराम। जे माता कृपा लइस वइसने। पहिली के जमाना में, मतलब कका दाई मन के जमाना में घलो ओसने नाम धरे न दाई हो। कहाँ कैलेंडर वैलेंडर देखे वो? नइ देखे न सियाराम हो। जित दिन आगे ओसने वाला नाम। एतवार के आगे त एतवारिन, सम्मार के आगे त सम्मारिन, मंगल के आगे त मंगलिन, बुधवार के आगे त बुधियारिन, गुरुवार के आगे त बृहस्पतिन, शुक्रवार के आगे त सुकारो, शनिवार के आगे तेला पुकारो। कई वाह, भैया मन कतका खुश होत हे, इकरो मन के त रथे ना बहिनी हो। हाँ, एतवारू, सम्मारू, मंगलू, बुधारू। काला बताबे बहिनी, एक दिन के बात बतात। एक झन भैया ल मैं नाम पूछेंव, कस भैया, तुंहर नाम का हे सियाराम? त वो कथे, बहिनी, मोर नाम ल के, मोर नाम हे शेर सिंह। नाम हे शेर सिंह, लेकिन कुकुर कर खड़े होय के ताकत नहीं। भले तो असना नाम बनथे बहिनी हो। हाँ, पहिली दाई मन बिना सोचे समझे का नाम धर दे, कचरा। अब एको झन के नाम कचरा होही त मोला आके लफड़ा मत करहू, मैं बता देत हूँ। त अब सोचो त बहिनी, बिना सोचे समझे ओकर दाई मन नाम धर दे कचरा, तिकर मन बर अभी एक ठन मंत्र निकले त ओकर दिमाग कतना खराब होत होही। कइसन मंत्र निकले हे हमरे धमतरी में? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला। अपन दाई ददा ल गारी देत होही त जे कचरा नाम अपन दाई ददा ल गारी मत दू। आजकल के नाम धरत तेम कोन से करा से दाई हो? आजकल के मॉडल जमाना के दाई मन का कहथे? गोलू, पिंटू, चिंटू, मिंटू, मोंटू। कुकुर बिलाई के नाम रथे तइसे लइका मन के नाम धरथन हमन ह। अब कई झन के नाम काय रहिथे? हमें बताहूँ भाई जान। गाड़ी वाला कचरा वाला ला बता कथे, मैं त कचरा ला बतात रहेंव ना बहिनी। ले ना भाई हो। कई झन मन आजकल बहिनी हो, हमर दीदी मन अपन बेटी के नाम ला का रखथे? बेबी। अब नानचुन लइका जनम धर रथे, तेला का कथे? का कथे? ये का तुमन उल्टा पुल्टा नाम मत ले, मैं मर्यादा के मंच में चढ़े हूँ भाई। नानचुन लइका ल घलोक जब जनम धरथे तब बेबी जनम धरे कथे के नहीं कहे? त मैं कभू कभू सोचथों बहिनी, उही बेबी ह कोई 80 साल के होगे अउ लउठी धर कइसे अइसे रेंगही, त ते कोई पाछू डहर ले चिल्लाबे, "आ ये बेबी!" ओती लहुट के मत देखो ना, वो बिचारी मोला कहत कहिके देख दे अभी। हाँ, ते कहाँ जात हस? देख त वो का कही, "अभी तो मैं जवान हूँ," अइसे कही। है नहीं? त आजकल के नाम में कोई रस भाई नहीं हो। ये दे मैया, सुंदर नामकरण संस्कार होगे सियाराम, हमर तुंहर बेटी बेटा मन थोक थोक बाढ़थे का कनी। आज राजा रानी के बेटी सावित्री हे निस दिन बाढ़त हे कथे सियाराम। बेटी निस दिन बाढ़े दाई, आज शनिदेव महाराज कर जाके संपूर्ण शिक्षा ला ग्रहण करत हे सियाराम। आज बेटी हे तेन शिक्षा ला ग्रहण करते करते नानकुन ले जवान होवत हे कथे सियाराम। घर में जवान बेटी बेटा हे दाई, जब जवान बेटी बेटा रथे तो दाई ददा ला चिंता सताथे, समय कइसे बीत गे। राजा रानी आज चिंतित हे, समय कइसे बीते हे सोचत हे कथे सियाराम। जय सियाराम। टिक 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 घड़ी के कांटा डोलाए राम। कइसे छिन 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 जिनगी के दिन ह सिरागे राम। ये टिक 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 घड़ी के कांटा डोलाए राम। छिन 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 जिनगी के दिन ह सिरागे राम। बचपन ल तैं ह अकेले गंवाए, जवानी मया म भुला गे राम। बुढ़ापन म रोग सताई, जर्जर काया होही राम। जर्जर काया होही वो दैया, जर्जर काया होही राम। जर्जर काया होही वो दीदी, जर्जर काया होही राम। धन दौलत हा संगे नइ जाही, नइ जाही बेटा बहुरिया राम। राम भजन ला गा ले न संगी, रामे ह पार लगाही राम। रामे ह पार लगाही, तू संगी लगाही ना रे। ये टिक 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 घड़ी के कांटा डोलय राम। छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे राम। टिक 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 घड़ी के कांटा डोलय राम। कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे राम। ये दे सियाराम, नोनी पढ़ते पढ़ते आज नानकुन ले जवान होगे सियाराम। अउ जवान लोग लइका घर में रथे, माता पिता ला चिंता सताथे। आज राजा ला घलो चिंता सता हे दाई। आज देश विदेश में जाके अपन बेटी के लायक वर तलाश करत हे सियाराम। एक कुम्हार पारा म घलो खोजिस सियाराम, जगह जगह जाके अपन बेटी के लायक वर तलाश करिस, दमाद खोजिस, कोनो कर पता नइ चलिस सियाराम। आज कोनो कर पता नइ चले। आज राजा अश्वपति हे, बेटी सावित्री करा के कहे सियाराम, कथे बेटी, मैं देश विदेश में जाके तोर बर बने असन छोकरा खोजेंव सियाराम, लेकिन मोला कोनो करा नजर नइ आइस। तेकर ले एक काम कर लेते बेटी, जाके तेहा तोर बर मन के राजकुमार खोज के आ जाते कथे सियाराम। बेटी सकुचा जाथे सियाराम, लेकिन पिता जो हे बेटी के पास में तीन बात रखथे। कथे बेटी, घर में बाढ़े बेटी रथे, कन्यादान नइ करे, वो पिता जो हे निंदा के पात्र में रथे सियाराम। ऋतु काल में जे पति जो हे स्त्री समागम नइ करे, वो पति जो हे निंदा के पात्र रथे सियाराम। अउ पति के मर जाए के बाद विधवा माँ के लालन पालन नइ करे, वो पुत्र घलो निंदा के पात्र रथे कथे सियाराम। समय समय में तीनों झन निंदा के पात्र सियाराम, पिता, पति, पुत्र। तेकर सेती कथे बेटी सावित्री, ये देवता मन के नजर में मैं अपराधी झन बनों सियाराम। तेकर ले जा ना बेटी, बढ़िया असन ते राजकुमार खोज के आ जाते कथे सियाराम। बेटी हे दाई सकुचा जाथे, फिर भी आज माता पिता के आज्ञा के पालन ला करे हे सियाराम। अभी सोचो दाई, बेटी पिता के बात ला मानत हे। अउ अभी ये वर्तमान समय में सियाराम, ये वर्तमान समय में आजकल लोग लइका मन कथे, जान दाई ददा, मैं तिहां देखे हंव, तब जाके दाई ददा म रिश्ता चलत हे। आज बेटी हे दाई हो, पिताजी के आज्ञा माने, रथ घोड़ा हाथी ल सजाहे, बूढ़ा मंत्री ल लेहे, मन के राजकुमार खोजे बर निकलत हे, कथे सियाराम। जय सिया। सुन सुन मोर मया पीर के संगवारी राम, आजा नैना तीर, आजा राम, आजा राम, आजा नैना तीर, आजा राम, आजा राम। सुन सुन मोर मया पीर के संगवारी राम, आजा नैना तीर, आजा रे, आजा राम, आजा नैना तीर, आजा रे, आजा राम। राजा तहीं मोरे राजा, राजा तहीं मोरे राजा, बना के तोला आँखी मा लगा लौं गजरा, बना के तोला आँखी मा लगा लौं गजरा। तोर बिना सुन्ना हवे जीवन के फुलवारी राम, आजा नैना तीर, आजा राम, आजा राम। आजा नैना तीर, आजा राम, आजा राम। हाँ। आजा नैना तीर, आजा राम, आजा राम। आजा नैना तीर, आजा रे, आजा राम। ये दे सियाराम, आदरणीय हमर ले 100 रुपया, अउ दू झन दीदी मन के डहर ले भी सुंदर मजा के 20-20 रुपया, अउ ये शुभांग, भावेश, काव्या, भागवत, साधना, निर्मलकर परिवार के डहर ले भी भगवान के चरणों में सुंदर मजा के 101 रुपया अर्पण हो हे, कथे सियाराम। जइसे दान करे दीदी, भगवान सदा तुंहर कल्याण करे सियाराम। आज बेटी हे दाई, आज जगह जगह जाके तीरथ स्नान करते करते, गंगा स्नान करते करते, गरीब ब्राह्मण मन ला दान दक्षिणा देते देते सुंदर मजा के मन के राजकुमार खोजत हे, कथे सियाराम। एती राजा अश्वपति राजभाट में विराजमान सियाराम। ओतकीच बेरा में देवर्षि नारद पहुंचे सियाराम। दोनों झन आज विराजमान हे अउ मस्त गोठियावत बतियावत हे। ओतकीच बेरा में बेटी मन के राजकुमार खोज महल में वापस आवत हे, कथे सियाराम। बेटी ला आवत देखिस सियाराम, कथे राजा, ये तोर बेटी कहाँ गे रिहिस सियाराम, कहाँ ले आथे? ये युवती हो गे, जवान हो गे हे, येकर लायक वर तलाश कर देते, बर बिहाव ला कर देते, कथे सियाराम। जय सियाराम। तब तो राजा कहे, देवर्षि, अरे इहीच काम बर मैं मोर बेटी ला भेजे रहेंव सियाराम। अरे कोन देश के राजा जेकर बेटा राजकुमार ला पसंद करे हे, बेटी ला पूछ लेव सियाराम। आज पिता के बात सुने, दोनों झन ला प्रणाम करे, कथे पिताजी, शाल्व देश के राजा धुमतसेन, जेकर पत्नी रानी शैब्या, जेकर बेटा राजकुमार सत्यवान ला मैं मन के पति परमेश्वर मान डले हों, कथे सियाराम। पिताजी, वो राजा जो है आंख से अंधा होए के कारण, ओकर पुत्र बाल्य अवस्था में होए के कारण, आज पड़ोसी राजा मन ओकर राजपाट ला छीन डरे। अउ तीनों प्राणी जो है जंगल में कुटिया बना के सुंदर जीवन के निर्वाह ला करत हे, कथे सियाराम। अतके बात ला सुने दाई आ देवर्षि तेन कथे, आई, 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 ए राजा, ये तो बड़ा खेद हे, दुख तकलीफ के बात हे सियाराम। जब दुख के बात ला सुनिस दाई, राजा कुछ नी सोचिस, अउ सुंदर बांके बिहारी राघवेंद्र सरकार ला स्मरण करथे, कथे सियाराम। जय सियाराम। गौवा के चरइया तोला बंदा हो रामा, अउ बंसी के बजइया तोला सुमरे हो रामा। गौवा के चरइया तोला बंदा हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरा हो रामा। गौवा के चरइया तोला बंदा हो रामा, बंसी के बजइया तोला सुमरे हो रामा। ए गौवा के चरइया तोला बंदा हो रामा, बंसी के बजइया तोला सुमिरा हो रामा। ए राम मोर। तोरे अगोरा मैं करते रहिथों राम, तोरे अगोरा मैं करते रहिथों राम, तोरे अगोरा मैं करते रहिथों राम, तोरे अगोरा मैं करते रहिथों राम। ये देख सियाराम, आज राजा निवेदन करथे, का दुख तकलीफ हे बता देव ना देवर्षि। आज देवर्षि तेन कथे राजा, अरे वो राजा धूम्रसेन जो हे सत्यवादी हे, रानी घलो सत्यभाषिणी हे, तेकर सेती राजकुमार के नाम सत्यवान हे सियाराम। वो राजकुमार जो हे तेजस्वी हे, रूपवान हे, गुणवान हे, अरे हर कार्य में परिपूर्ण राजकुमार हे सियाराम। राजा कहे, अभी तक हे दुख के बात हे, जतका बताथस ततका सब बने बने हे सियाराम। तब तो कहिस राजा, अब येला सुनना हे ना सियाराम, त तोर छाती में पथरा लग जाही। कथे धान अस बंधा ले। कथे राजा, अरे जे राजकुमार ला तोर बेटी पसंद करके आहे ना सियाराम, वो राजकुमार जो हे एक वर्ष बाद में मृत्यु ला प्राप्त हो जाही। कथे सियाराम। अतका ला सुने दाई, आज राजा हे तेन बेटी ला छाती से लगा के कथे, बेटी, अभी मैं कुछो काम नहीं बिगड़े हे सियाराम, ते ओला देख बस के आ, ते कर ले, ये काम कर ले बेटी, वो राजकुमार ला छोड़ के कोई दूसरा राजकुमार पसंद करके आ जा। कथे सियाराम। जब पिताजी के बात ला सुने बेटी, पिताजी कर तीन बात रखत हे। जतना बिटिया बैठे हो ध्यान दे। बिटिया जो हे पिताजी कर तीन बात रखथे, कथे पिताजी, पाषाण के टुकड़ा एक बार टूटथे पिताजी, कन्यादान घलो एकेच बार होथे पिताजी, और मैंने दिया वचन यहू एक बार होथे। कथे सियाराम। अउ मैं मन से, कर्म से, वचन से ओला पति परमेश्वर मान रहे हों सियाराम, जेला मैं पसंद करे हों ना सियाराम, चाहे वो दीर्घायु रहय, चाहे अल्प आयु रहय, गुणवान रहय, चाहे गुणहीन रहय, वो मोर बर पति परमेश्वर हरे। कथे सियाराम। अतका बात ला सुनिस नारद जी, कथे राजा, तोर बेटी के कहना बिल्कुल सत्य हे सियाराम। तेकर ले एक काम कर दे, दोनों झन के बर बिहाव ला कर दे। कथे सियाराम। आज गुरु के आज्ञा माने दाई, मद्र देश में जतना प्रजा हे तेला ले करके, विवाह बर जतना सामग्री लागथे तेला ले करके, आज बेटी सावित्री ला ले करके आज अश्वपति राजा वही जंगल के ओर जावत हे। कथे सियाराम। गा ले रे संगी हरि भजन ला, ये काया तर जाई राम, ये काया के नहीं ठिकाना, हवा लगे उड़ जाई, भजन करी ले, त ले ले हरि नाम राम, भजन करी ले, त ले ले हरि नाम राम। गा ले तैं हा प्रभु भजन ला, ये काया तर जाही, ये काया के नइ हे ठिकाना, हवा लगे उड़ जाही, भजन कर ले, त ले ले हरि नाम राम, भजन कर ले, त ले ले हरि नाम राम। माटी के हावे ये तोर काया, माटी मा मिल जाही। जियत भर त गा ले न संगी, राम के अमर कहानी राम। माटी के हावे ये तोर काया, माटी मा मिल जाही। जियत भर त गा ले न संगी, राम के अमर कहानी राम। संगी जहुरिया नहीं आही काम राम, जिंदगी के रास्ता बनाही राम नाम। गा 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 मा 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 सा रे सा रे गा। का महीना का साल बछर का, राम के गुन ल त गा ले। ये काया के नहीं हे ठिकाना, राम ला अपन बना ले, भजन कर ले, त ले ले हरि नाम राम। भजन कर ले, त ले ले हरि नाम राम। भजन कर ले, त ले ले हरि नाम राम। भजन कर ले, त ले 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 हरि नाम राम। ये दृश्य राम। हेमंत ईश्वरी डुग्गू पूर्वी के तरफ, कुंभकार की तरफ से भगवान के चरणों में 151 रुपया अर्पण होहे कथे सियाराम। जइसे दान करे भइया, भगवान सदा तुंहर कल्याण करे सियाराम। आज अश्वपति राजा वो जगह में पहुंचे दाई, जे जगह में धूमसेन राजा कुश के आसन लगाए विराजमान हे। आज जा करके कहे राजा, अरे मैं मद्र देश के राजा अश्वपति हरों, अउ मोर सुंदर सुकुमारी सुंदर कन्या हे, तेला पुत्र वधु रूप में स्वीकार कर लेव कथे सियाराम। तब तो धूमसेन राजा कहे, राजा, अरे जेन समय में सियाराम मोरो कर राजपाट धन दौलत रिहिस हे, तेन समय में मैं तोर संग में रिश्ता राखे के सोचे रहेंव। अभी मोर कर राजपाट धन दौलत नइ हे, एक प्रजा के भांति ये जंगल में हमन खुदे अपन जीवन के निर्वाह ल करत हन कथे सियाराम। ये बात के चिंता मत करो सियाराम, येला मैं हा अउ मोर बेटी सोच के विचार के मान के आगे हन सियाराम। बस अतना करो, एला स्वीकार कर ले। धूमसेन राजा कहे, अरे आवत लक्ष्मी ला लात नइ मारो, घर चल के लक्ष्मी मोर घर में आहे। आज धूमसेन राजा माने दाई हो, आज दोनों पिता माने हे, अउ इही आश्रम में दोनों झन के शादी जो हे विधि पूर्वक संपन्न होथे दाई। अब वो राजा रानी घर के बेटी हे, जयमाला दू ठन पहिना के थोड़े शादी कर दिस सियाराम। हव, बढ़िया से माने, ओ जगह में जतना झन ब्राह्मण पंडित हे ते मन विचार विचार के सुंदर मजा के लगन पत्रिका बंधावत हे कथे सियाराम। कथे राजा, सुख शनिचर मंगलवार अउ पड़ी बुधवार के सत्यवान जो हे लेके आही बारात कथे सियाराम। ये दे दाई, सुंदर लगन पत्रिका बंधा गे, कारड छपा गे। अब कारड छपइस तहन राजा देश विदेश में नेवता देवत हे बहिनी, जतका सगा हे ते मन ला। अब ये दे, तीन झन हमर भाई मन खड़े ते देखत नहीं, देखत हव? काबर देखत हव? नाथे कहिके, हाँ, हाँ, हाँ। ये हरे हुमन, अब ये हरे अशोक, अब ये हरे जोहर। अब का कहत हे? जोहर जोहर मोर दीदी भैया शादी में आहू। हाँ, ओसने कहा दाई, जोहर जोहर दीदी भैया हो शादी में आहू कहिके नेवता देवत हे। अब ए तोनी मन ला देखत हो ना, तीन झन खड़े ते। हाँ, ये रांझना, अउ वो सोनिया, ए भूरी मटिया, ये मन अपन एक चक्का वाला साइकिल ला धरे हे अउ घूम घूम के, घूम घूम के ये कुम्हार पारा में नेवता ला देवत हे कथे सियाराम। ला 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 ला। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम राम राम। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम राम राम। तुलसी के मानस गंगा, डुबकी लगा ले रे हंसा। ये तुलसी के मानस गंगा, डुबकी लगा ले रे हंसा। तुलसी के मानस गंगा, डुबकी लगा ले रे हंसा। नहीं ते पाछू बर पछताबे मोर भैया रामा, रामे भजन गुण गाले, मोर दीदी रामा, रामे भजन गुण गाले। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम राम राम। राम भजो राम सिया राम, सिया राम भजो राम, सिया राम भजो राम राम राम। ये दे दीदी हो, कारड पहुंचिस नी सिया राम। हाँ दाई, जतका ला नेवता दे रही, सब झन नेवता ला पाके आगे, ढेरी सुवासिन मन सकलागे। विधि पूर्वक ओ जगह में सिया राम शादी जो हे संपन्न होथे। सबो, सबो जतका होथे ततका बहिनी हो, समय के अभाव हे। हमर भाई मन तको अउ खड़े हे, है नी? हमीच मन इहाँ बोरोर बोरोर नरियात रबो त ओमन कइसे करही? नहीं बने ना, मर्यादा के मंच हे। तो चलो भैया, बढ़िया विधि पूर्वक वो जगह में शादी संपन्न होथे, मस्त चुरमाटी लान रिहिस, मड़वा सजा डरिस, हरदी लेपन कर डरिस, मड़वा नाच डरिस। बढ़िया बरतिया ला तैयार कर दिस, बरतिया पहुंच गे। बरतिया ला अगवानी कर दिस, परघौनी कर दिस दाई। अउ परघौनी करिस तहन वहू डहर के रिवाज ला, रीति रिवाज ला पूरा करत हे, पानी गरहन, हे नी? बेटी बेटा मन सात भांवर किंदरथे, आगे के रसम टिकावन के रथे। तेला पहिली का कहे बहिनी हो? धरम टीका। नहीं वो, दूबी जइसे चौंर ला टीके त का कहे? धरम टीका कथे। ए कुम्हार पारा के मन बताओ, आजकल धरम टीका टिकथो? आधा रात कन इहाँ बरतिया ह आवत हे, परघावत हे, कोन धरम टीका टिकी? पूछी, "ए बहिनी, फलानी घर टिकान बइठे ने लिखइया?" "हाँ, बइठ गे।" "चल बहिनी, लिखा के आबो।" आजकल लिखावन टीका हो गे, धरम टीका नहीं होय बहिनी। धरम टीका टीके सियाराम, बेटी कतको पढ़े लिखे सज्ञान रहय दाई, अंतिम बेला बिदाई के रथे। अउ बिदाई के बेला में हर महतारी अपन बेटी ला शिक्षा अउ सिखावन देथे। आज रानी मालवी घलो बेटी सावित्री ला सुंदर शिक्षा अउ सिखावन देवत हे, कथे सियाराम। जय सियाराम। पतिव्रता के धर्म निभावे अउ जीवन में सुख पावे राम। अरे अपन धनी ला देवता जनावे अउ झन तैं ला भुलावे राम। पहिली खवाबे तब तैं खाबे अउ जुग जुग सेवा बजाबे राम। अरे खंगे बढ़े ला मोला बताबे, पर डेहरी झन हाथ लमाबे राम। ये ला ते मान लेबे बेटी। आज राजा रानी मन हे सियाराम, अपन जिगर के टुकड़ा ला, अपन फूल असन बेटी ला सुंदर विदाई दे दे हे। काबर दाई, दाई ददा के दिल में कतनो दुख दर्द भरे हो, लेकिन बेटी ला विदा करा के चला पड़थे। आज राजा रानी मन बेटी ला विदा करे हे, सत्यवान के हाथ में सौंप दिस सियाराम। अउ जतना अपन प्रजा ला रिहिस तेला ले करके राजा रानी मद्र देश वापस लौटे हेवे, कथे सियाराम। राजा रानी मद्र देश वापस लौटे दाई। एती राजा घर के बेटी सावित्री सियाराम 16 सिंगार कसे हे दाई। हाँ, सोना चांदी हीरा जवाहरात, मन में एक विचार लगई दाई। का? अरे जतना मोर पति कर हैसियत नहीं हे, तत्ती अकन ला मैं लाद के का करूं? आज बेटी वो सोना चांदी गहना जेवर ला उतार दिस, आश्रमी वस्त्राभूषण धारण करिस। एकर से एक शिक्षा ले लेवन दीदी हो। बेटी चाहतिस तो राजा घर के बेटी हे, पहिने रहती, टूट जाती तो ओकर दाई ददा मन लान के अउ दे देती। लेकिन देखिस कोन ला? पति ला। पहिली के दाई मन तको अपन जोड़ी जांवर कर जाय ना, त कहीं नहीं मांगो कहय। हाँ, तोर कुछुच नहीं मांगो जोड़ी, त का कहय? खिनवा नहीं मांगो मेंहा, ऐंठी नहीं मांगो मेंहा, बांहा भर चूड़ी मेंहा मांगो, मयारू जोड़ी, बांहा भर चूड़ी मेंहा। बांहा भर चूड़ी में पहिली दाई मन खुश रहय। आजकल बांहा भर चूड़ी कोनो पहिनथे सियाराम? ठेंग ले दू ठन, तीन ठन ल पहिने रथे। तुहीच मन ला नहीं कहत बहिनी हो, गुर्री गुर्री झन देखो, मैं बता देथंव, मैं इका फड़फड़ा जाऊं थे। हम मन कहत ना, अभी के समय में दाई। तब आजकल के मन हा, बहिनी मन हा, कमती वाला में ले दे वाला चालू कर दे। हाँ, ओहा परोसी घर गुलबंद दे डरे, मोर बर रानी हार नी ले दे। अब अपन जोड़ी कर जाही, अब कैसे चालू करी? मोर बर ले देना राजा। ये दे। लाली लुगरा। वही दे। रुनझुन पैरी सोन के नथनी। अब नी ले तहन चालू हो जाथे, बड़ कंजूस हे वो हमर मयारू, एकर घर कामेच बूता करे थोरे बर आहूं मैं हा कही, है नी? दिनों दिन भारतीय संस्कृति परंपरा बदलत जात हे भैया, लेकिन बेटी जो हे आश्रमी वस्त्र आभूषण ला धारण करे हे, सत्यवान ला पाके आनंद हे, सत्यवान जो हे सावित्री ला पाके आनंद हे, अउ दोनों जो हे पति पत्नी आज माता पिता के सास ससुर के सेवा ला करत हे, माया मोह में भुला गे हेवे कथे सियाराम। जय सियाराम। तैं होगे नादानी राम, माया मोह मा भुला गे राम। तैं होगे नादानी गा, माया मोह मा भुला गे राम। तोरे मन के मंदिर मा राम, सिया राम ला बसा ले राम। तोर मन के मंदिर मा गा, राजा राजा राम ला बसा ले राम। सुन ले, सुन ले संगवारी, आजा राम के दुआरी। सुन ले, सुन ले संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत प्रभु गुन तैं हा गा ले, तैं होगे नादानी राम। माया मोह मा भुला गे राम, तोर मन के मंदिर मा गा, राजा राम ला बसा ले राम। सिया रामा, राम रामा, सिया रामा, सिया राम, सिया रामा, राम रामा, सिया रामा, भजो राम। ये माया के डोरी म फांस डारे मोला, राम के भजन गा ले तर जाही चोला राम। हाँ, माया के डोरी म फांस डारे मोला, राम के भजन गा ले तर जाही चोला राम। भटकत मन मेरा माया के समाजा, दो दिन के जिंदगी हे, आ जल्दी आजा। तैं होगे नादानी गा, माया मोह मा भुला गे राम। तोर मन के मंदिर मा ना, सिया राम ला बसा ले राम। तैं होगे नादानी गा, माया मोह मा भुला गे राम। तोर मन के मंदिर मा ना, राजा राम ला बसा ले राम। ये दे सिया राम, एक नोनी के डहर ले सुन मजा के 51 रुपया अउ स्वर्गीय राम नारायण देवांगन, स्वर्गीय गोपेंद्र देवांगन के पुण्य स्मृति में देवांगन परिवार के डहर ले सुंदर मजा के 100 रुपया अर्पण करे हे, कथे सिया राम। स्वर्गीय नपेंद्र कुंभकार के तरफ से, कुंभकार के पुण्य स्मृति में कुंभकार परिवार के डहर ले भी सुंदर मजा के 50 रुपया भेजे हे, कथे सिया राम। जइसे तुमन दान करे हो सिया राम, वो पुण्य आत्मा मन ला ठाकुर जी जो हे अपन चरणों में स्थान दे, कथे सिया राम। ये दे दाई, बेटी बेटा मन हा सास ससुर माता पिता के सेवा करते करते माया में भुला गे, समय कइसे बीत गे बहिनी, पता नहीं चलिस सिया राम। अब एक वर्ष बीते बर मात्र चार दिन बाचिस, कथे सिया राम। चार दिन बाचे, दाई बेटी सावित्री मने मन में सोचे सिया राम, आज नारद जी महाराज के कहना हा असत्य नहीं होय, सत्य हो सकथे सिया राम। आज से ठीक चार दिन के बाद में मोर पति जो हे अपन प्राण ला परायण कर दिही। बेटी मने मन में रोवत हे, ये बात के खबर कोई ला चलन नहीं दिस सिया राम। आज सोचते सोचत एक दिन हे अउ सिरागे, मात्र तीन दिन बाचिस, कथे सिया राम। तीन दिन बाचिस, दाई बेटी सावित्री विचार लगाय, अब ये तीन दिन में अपन पति के लंबा उम्र बर, दीर्घायु बर, सुहाग के देवी दाई दुर्गा ला मनाथे, कथे सिया राम। बेटी तीन दिन के निर्जला व्रत करत हे सिया राम। के दिन के? के दिन के सिया राम हो? अब ये व्रत ला कब रथे बहिनी हो? होगे ना काम। ओ कथों गा मैं तो। मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे वाला। कब रथे बहिनी हो? करवा चौथ बर कथे ले कदे मन ह। मैं मर नहीं गेंव कथों मैं तो सही में। तीन दिन के तीजा, एक झन बहिनी कहाथे। लेकिन आजकल काला बताबे बहिनी हो, पूरा ढुरू पर गे हे बीजा, बीजा। बस नामे के रहि गे हे वो चारा वाली बहिनी हो, तीन दिन के तीजा कहिके। हौ। सच्ची बतात हँव। अउ आजकल पहला दिन कइसे करथे? दीदी बहिनी मन ह मनमाने ये घर ले वो घर, वो घर ले ये घर, 11 बजे रात ले मनमाने करेला आलू चना ल दबावत हे। झन पूछ। भारा भर वजन मत पा, ये पार जतका दब सकथे दबाव। अउ दूसरा दिन बने असन 8 ह वजन नी पाय, सूजी ह दब जाथे। आज दबे होही सूजी ह, त सूजी ल दबा देथे, त गड़े नहीं बहिनी हो पेट में, खाय वाला हरे कहाथे। अउ तीसरा दिन बने बेर ह उके चढ़न नी पाय, अउ बड़ा पूड़ी ल दबा बल्लू कर डार। त मैं कथों बहिनी हो, उपासे रवैया मन हमन घोल घोल ही टाइप के हवन। त त पति मन घलो खोल घोलाहट। तुंहर पति मन ला नी कहा ददा, मोला अइसे मत देखो, मैं बता देथों। मैं हमर पति मन ला कहत हों। हाँ, उपासे रहवइया मन, पहिली कका दाई मन निर्जला व्रत करे, बबा मन ह बासी ल खाए तभो 100 साल ले जिए। अउ आजकल 50, 60, 70 साल जीना मुश्किल हे, हेवे नी? अउ जियत तहू ह दवाई वाला चलत हे, हे नी? त हमर उपासे रहवई ठिकाना नइ हे, त कतक बने रहिले बता तू, है ना? आज बेटी सावित्री हे दाई, अपन पति के लंबा उम्र बर सुंदर म जाके धमतरी के विंध्यवासिनी मैया के चरणों में जाके सुंदर मनावत हे, कथे सिया राम। जय सिया राम। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हां राम। दाई शीतला दाई वो तोर शरण मा पड़े हां राम। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हौं राम। दाई शीतला माई वो तोर शरण मा परे हौं राम। माई वो तोर शरण मा परे हां राम। दाई बिलई माई वो तोर शरण मा परे हां राम। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हौं राम। दाई चंडी माई वो तोर शरण मा परे हौं राम। माया म जिनगी ला खुवार करे हौं राम। माया म जिनगी ला खुमार करे हौं मैया। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता हो सिया राम। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः हो सिया राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहि गेंव राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहि गेंव राम। तोला आगू म बइठार के दाई देखा के रहि गेंव राम। तोला आगू म बइठार के दाई देखा के रहि गेंव राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहि हौं राम। का? कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहि हौं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। धीरे धीरे दाई तोला सिंगारी करते हवं राम। धीरे धीरे दाई तोला सिंगारी करते हवं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। तोला आघू मा बइठार के दाई देखाते रहि हौं राम। ये सिया राम, बेटी सावित्री जो हे, अपन सुहाग ला अमर रखे बर दाई दुर्गा ला मनाथे मैया, जइसे 16 सिंगार तोला चढ़ावत हों सिया राम, मोरो सुहाग जो हे अमर रहय। बस पूजा अर्चन वंदन करते समय सिया राम, आज दू दिन ह अउ बीत गे, मात्र एक दिन बाचे। वो एक दिन में सिया राम, बेटी हे सुबह में स्नान करे हे, सूर्य देवता ला अर्घ देथे, अउ आश्रम में जतका झन दाई माई मन हे तिकर सुंदर प्रणाम करे। सब झन बेटी ला आशीर्वाद दे, कहे, "बेटी खुशी रह, तोर चूरी अमर रहा।" जब चूरी अमर रहा के आशीर्वाद ला सुने, बेटी मने मन में गदगद गदगद रोय दीदी। काबर? ये चूरी हे हाथ में ते काकर बर ए? काकर बर ए बहिनी हो? पति बर। पाँव में लाली काकर बर? मांग में सिंदूर काकर बर? पति बर। 16 सिंगार करे पति बर, है ना? त सही बात हे भइया हो, काकरो कनिहा ला झुका कइसे पाँव हमन परथन न बहिनी हो। आशीर्वाद देवइया मन का कही, खुशी रह, चूरी अम्मर रहय। तब पति बने हे तब चूरी ला पहिने। बेटी मने मन में सोचे, सिया राम, ओतकीच बेरा में आज सत्यवान कुल्हाड़ी ला लेकर के जंगल जाय बर निकलत रथे। बेटी सावित्री स्वामी करा आके कथे, स्वामी, आज आप मन जंगल जावत हो, सिया राम, आप मन के संग में महूँ चल देतेंव। सत्यवान समझाथे, देवी मत जा, तीन तीन दिन ले उपास प्रार्थना करे, शरीर दुबला पतला गे। जे जगह में आप मन रहो ना स्वामी, वो जगह में मोला जरा से भी दुख तकलीफ नहीं हो। आज सत्यवान जइसे सुने, कथे, सचमुच में तोला जाना हे तो जाके माता पिता ले आज्ञा लेके आ जा, कथे सिया राम। आज बेटी हे सास ससुर कर जाके निवेदन करथे, मैया पिताजी, आज मोर स्वामी जंगल जावत हे सिया राम, आप मन के कन्हू आज्ञा होतिस तो महूँ अपन स्वामी के संग में जंगल चलतेंव। आज धूमसेन राजा कहे, एक वर्ष बीते बर जात हे, बेटी आज ले कहीं नहीं मांगे हे। आज मांगत हे तो दे ले बर लागी। कथे, बेटी, जा ते जंगल में अउ जा करके सत्यवान के रक्षा ला करबे कथे सियाराम। जय सिया। आज दोनों पति पत्नी जंगल में पहुंचे सियाराम। बड़ सारा फल फूल ला एकत्रित कर डरिस, टोकरी भर ले। आज सत्यवान कथे, देवी, ते ये जगह में विराजमान रह रा, मैं कुछ तो लकड़ी इकट्ठा कर लेथों, फिर दोनों प्राणी चलबो आश्रम की ओर कथे सियाराम। जय। आज सत्यवान कुल्हाड़ी ला लेके टक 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 लकड़ी काटे ला धरथे सियाराम। जइसे लकड़ी काटत दाई ओकर शरीर ले तर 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 पछीना निकलत हे, भारी दुख पीड़ा जनावत हे। लकड़ी काटत ला छोड़ के देवी करा आके कथे, देवी, मोर रोज के हिच काम रहय, लेकिन मोला आज अतना तकलीफ होवत हे, मोला अइसे लागत हे देवी, कोई मोर शरीर ला छल्ली छल्ली बेधा बेधा करत हे, मोला अइसे लागत हे आँखी ला मूंद लेतेंव, चैन के नींद सुत जतेंव कथे सियाराम। जय सियाराम। आज अतका बात ला सुने दाई देवी सावित्री अपन स्वामी ला, ओकर सर ला अपन गोदी में रखे हे, सोवाय हे। ओतकी बेरा में दाई, आज जेकर लाल लाल आँखी हे, लाल लाल वस्त्र धारण करे हे, भुजा तने हुए मुकुट साधे हे, भैंसा में सवार होके यमराज हे तेन देवी सावित्री के पास पहुंचे हे कथे सियाराम। जय सियाराम। आज देवी सावित्री कर पहुंचे सियाराम। जइसे देवी देखिस, बढ़िया लाल लाल तुंहर आँखी दिखथे, मस्त मुकुट साधे हो, बाहों तने हुए। आप मन कोई देवता हरो सियाराम, जे मोर जइसे अभागिन ला कृतार्थ करे बर आहो? आज यमराज हे तेन कहे, देवी, मैं कोई देवता नहीं, बल्कि यम देवता हरों सियाराम। आज तोर पति के आयु समाप्त होगे, एला ले बर आहूं। अतका बात ला सुने दाई देवी सावित्री हे तेन कथे, यमराज, मोर नैया बीच मझधार में फंस गे हे स्वामी, हो सकथे तोर दया मोर कृपा ला मोर ऊपर बरसा देते। आज बेटी सावित्री हे तेन यम देवता ला निवेदन करथे, कथे सियाराम। जय सियाराम। मोरे नैया फंसे हे मझधार राम। जय हो। मोरे नैया फंसे हे मझधार, प्रभु आके त लगा दे बेड़ा पार। मोरे मन हरिया गे, मोरे तन करिया गे, हमर हृदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे राम, तोर दया मोला दे। मोर नैया फंसे हे मझधार, प्रभु आके लगा दे बेड़ा पार। मोरे मन हरिया गे, मोरे तन हरिया गे, प्रभु हृदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे राम, तोर मया मोला दे, तोर दया मोला दे राम, दया मया मोला दे। तोर मया मोला दे राम, दया मया मोला दे। तोर मया मोला दे राम, दया मया मोला दे। ये दे दाई, बेटी सावित्री निवेदन करथे, यमराज हे तेन कथे, बेटी, ये संसार के नाम मृत्यु लोक हे, अउ इहाँ जे आय रथे ओला ये शरीर अउ ये संसार ला छोड़ के जाना होथे। नहीं कुम्हार पारा के मन बताओ, तुमन इहाँ परमानेंट रहना कि कोई पट्टा वट्टा बना के आए हो? खेत के पट्टा वट्टा रथे तइसने नहीं न सियाराम। बिल्कुल दाई जी, इहाँ आगे ना ओला जाना होथे, काबर हमन कर्म प्रधानता देश में, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करि तास फल चाखा। कर्म के अनुसार जाना होथे। यमराज कथे, बेटी, कर्म के अनुसार जाना होथे, आज एकर कर्म सिरा गे, एला मैं ले बर आहूं। काबर ये इहाँ के नियम हे, आय ओला जाना पड़ही, है ना सियाराम? पुराना कपड़ा ला छोड़ के नया वस्त्र धारण करथन, ठीक वइसने समझई। आज यमराज हे तेन कहे, बेटी, ये संसार में जे आगे, ओला एक न एक दिन ये शरीर अउ ये संसार ला छोड़ के जाना होथे, कथे सियाराम। एक दिन आना होथे राम, अउ सबला जाना होथे राम, माटी कर चोला हा पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी कर चोला हा पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, सबला जाना होथे राम, माटी कर चोला हा पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, सबला जाना पुराना होथे रामा, माटी तरी चोला ह पुराना होगे राम। एक दिन आना होथे राम, सब ला जाना होथे राम, माटी तरी चोला ह पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी तरी चोला ह पुराना होथे राम। सब ला आना होथे राम, सब ला जाना होथे राम, माटी तरी चोला ह पुराना होगे राम। ये दे सियाराम, जीव वाला पास ला फेंके, सत्यवान के जीव ला निकाल के दक्षिण दिशा की ओर जावत हे। आज बेटी घलो हाथ ला जोड़े जोड़े जाथे, बेटी ला समझाथे, मोर पीछू मत आ, जाके तोर पति के अंतिम संस्कार कर ले। बेटी कथे, मोर स्वामी तो आप कर हे सियाराम, अउ जेकर मोर स्वामी, वीकर मोर चारों धाम हे। ओकर धर्म निष्ठा बात ला सुने दाई। आज कथे, बेटी बड़ा आनंद लगत हे। एक काम कर ले सियाराम, ये सत्यवान के जीव ला छोड़ के मांग ले तीन चार वरदान। कथे सियाराम, जल्दी में बतात हों दाई। पहला वरदान मांगिस, किहिस कि यमराज, मोर ससुर जो हे नेत्रहीन हो गे हे, आपके कृपा से ओकर नेत्र वापस आ जाए सियाराम, पहिली जइसे बलवान हो जाए, एवमस्तु कहि दी। दूसरा में कि मोर मूर्तिमान ससुर जो हे राज भ्रष्ट हो गे हे, ओ राजपाट ह अपने अपन आ जाए अउ अपन धर्म के त्याग ल मत करे सियाराम, अहू ल एवमस्तु कहि दी। तीसरा में कथे, यमराज, मोर पिता अश्वपति घर, उकर कुल के वृद्धि करने वाला कोई पुत्र नहीं हे, 100 औरस पुत्र मोर माता पिता ला हो सियाराम, यहू ल एवमस्तु कहि दी। चौथा में कथे, यमराज, मोर सत्यवान के डहर ले हमर कुल के वृद्धि करइया 100 औरस पुत्र मोला हो सियाराम, अहू ल एवमस्तु कहि दी। तब तो बेटी निवेदन करथे, यमराज, जेन आशीर्वाद वरदान अभी मोला तुमन देवत हो न सियाराम, वो बिना पति के संभव नहीं हो सके। अरे, जब तक के मैं गृहस्थ आश्रम में नहीं रहूं, दाम्पत्य सूत्र में नहीं बंधाहूं, तब तक के ये संभव नहीं हे। अउ मोर पति तो आप मन कर हे सियाराम, अगर आप मन ह अपन वचन ला सत्य करना चाहत हो, पांचवा वरदान में मोर स्वामी के जीव ला वापस कर दे, कथे सियाराम। ये दे दाई, अपन स्वामी के जीव ला तको चीज डरी। मैं शुरू में एक ठन निवेदन करे हों बहिनी हो, ये कथा जो हे एक बेटी के, एक पत्नी के, एक बहू के जीवन के कथा हे। बेटी सावित्री तीन झन हे बहिनी हो, एक बेटी बन के अपन पिता के घर ला उद्धार करे बर 100 झन बेटा के मांग कर दी। एक बहू बन के अपन ससुर जी के राजपाट खो गे रिहिस, नेत्रहीन हो गे, तेला यमराज कले मांग दी। अउ एक पत्नी बन के यमराज कले अपन स्वामी के जीव ला वापस मांग लिस, कथे सियाराम। आज के समय में बिटिया ला बोझ समझ लेथन दाई, बिटिया बोझ नहीं हो सके। काबर? अरे, जो कर सका ना बेटा, वो कर जाती है बेटियां। जो कर सका ना बेटा, वो कर जाती है बेटियां। अरे, एक कुल को बचा सकते नहीं बेटा, दो दो कुल की लाज बचाती है बेटियां। बरसात की छतरी की तरह होती है बेटियां। माता पिता कभी दुखी हो तो रोती है बेटियां। टूटे फूटे खिलौने से खेल जाती है ये बेटियां। बिना कहे घर के सारे बोझ समझ जाती है बेटियां। लेकिन पता नहीं क्यों संसार के लोग कहते हैं, बोझ है बिटिया, बोझ है बिटिया, बोझ है बिटिया। बिटिया बोझ नहीं हो सके दाई। बिटिया तो आज तक के सुने ना, सती सुलोचना सती, कतको सती चले हे, लेकिन बेटा मन डहा ले नहीं आहे। नारी से देवता हारी हे। चलो नानकुन भजन, ओकर बाद में आप सबसे विदा, है ना? काबर भैया हो, काबर महतारी हो, मालिक बढ़िया ये तन रूपी गाड़ी ला दे हे ना, त ये तन रूपी गाड़ी ला दे हे, त ये गाड़ी ला बढ़िया धीरे धीरे हौले हौले चलाए के सियाराम। काबर? जे गाड़ी डीजल में चलथे बड़े भैया, ओम डीजले डालहू त बने चलही, माटी तेल ला डाल दू, घेड़ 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 कर। अब जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओम पेट्रोले डालहू त बने चलही, पानी डाल दू त ओकर इंजन बैठ जाही। त मालिक बढ़िया ये तन रूपी गाड़ी ला दे हे, एमे अंते तंते डारत हन त एकर इंजन नी बैठही वो? बैठ जाही ना सियाराम। हाँ, रोड में गाड़ी चलइया भाई मन ला कहत हन, अरे बाबू, गाड़ी ला धीरे चला, 10-20 में चलाबे त बार बार मिलबे, 100-120 में चलाबे सीधा हरिद्वार में मिलबे। त आजकल अउ कट मार मार के चलात रथे। मालिक बढ़िया तन रूपी गाड़ी ला दे हे तो बने चलावन, राम जी के दर्शन करके आवन। तेकर सेती आप सब ला निवेदन करथों, कहथों का, गाड़ी धीरे चला गाड़ी वाला राम, तोला राम दुआरी जाना हे राम। जाना हे दीदी, जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला राम, तोला राम दुआरी जाना हे राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। ना गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन हमला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला राम, तोला राम दुआरी जाना हे राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। हरि बोल। अच्छा काया हर कारी बनी, जीव सत्ता दुई जागा। बनी संभल के चला ले चलैया, बीमारी के लगही त चागा। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे त चाका। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे त चाका। काचा काया हर कारी बने, जीव सत्ता दुई जागा। बने संभल के चला ले चलैया, बीमारी के लगे त चाका। हाँ, बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे त चाका। बने संभल के चलाना जी चलैया, बीमारी के लगे त चाका। टूटे नहीं तो बिखर जाही राम। टूटे नहीं तो बिखर जाही राम। हाथ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला राम, तोला राम दुआरी जाना हे राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे राम। माया ले ले, माया दे दे, माया ले ले, माया दे दे, माया दे दे, माया दे दे। राम। बोल राघवेंद्र सरकार की जय। जोरदार ताली से अभिवादन करेंगे। जय मां विंध्यवासिनी रामधुनी मंडली, गोकुलपुर धमतरी का। अब मैं